अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। प्यारा दोस्तों, जी त मां आहियां तव्हांजो मोहित भगवान जेको आहे त अॼु मां तव्हांखे ॿुधाईंदुमि ज़िंदगी जे बारे में। जेको आहे ज़िंदगी में छा थियण वारो आहे ऐं जेको आहे छा थी चुको आहे। प्यारा दोस्तों, सभ खां पहिरियों मां तव्हांखे इहा गुज़ारिश कंदुमि, महिरबानी करे मुंहिंजे चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा। प्यारा दोस्तों, जेको आहे त हिन वक़्तु जेको आहे त ज़ालनी जेको आहे तव्हां 22 किस्तनि खां वठी जेको आहे त आख़िर ताईं 24 किस्तनि ताईं तव्हां ॾिठो हूंदो। जेको आहे त इन में कमाल ख़ान जेको आहे त कहिड़ो चाल चलियो जेको आहे त आला ख़ान खे बदनाम करण जे लाइ। उनखां बाद जेको आहे त हाणे कमाल ख़ान जेको आहे छा कामयाबु थी वियो, इन बाबति बि तव्हांखे मां ॿुधाईंदुमि प्यारा दोस्तों हिन वीडियो में। उनखां बाद जेको आहे त कलसूम जेको आहे त हाणे गफ़ार ख़ान वटि वियो आहे। ओठे ख़ान खे ईअं जेकॾहिं तूं हिन छोरी खे मारींदे मां तुंहिंजे हवाले कोन कंदुमि जेसीं ताईं तव्हांजो ठाह कोन थो थिए। उनखां बाद जेको आहे त प्यारा दोस्तों कमाल ख़ान जेको आहे तस्वीर मोकिले थो आला ख़ान ने चयो थो त जेको माण्हू ईंदो त उहो ईअं चवंदो त मुंहिंजो हीउ तोहफ़ो आहे तुंहिंजे लाइ मां मोकिलियो आहे। उनखां बाद जेको चवंदो त इहो कमाल ख़ान तुंहिंजे मोकिलियो आहे। उनखां बाद जेको आहे आला ख़ान तस्वीर ॾिसी करे वॾो हैरान थी वेंदो आहे, जेको परेशान थी वेंदो आहे। हीअ तस्वीर जेको आहे हीअ कयो कयां मतिलबु जेको कारीगर नांग मतिलबु अहिड़ो जे चवंदो आहे नांग खे जेको आहे निपुण मूंखे चङी तरह ईंदो आहे। उनखां बाद जेको आहे त प्यारा दोस्तों वरी जेको आहे त ओठे वारनि अची करे जेको आहे त आला ख़ान खे जेको आहे त पंहिंजे उताग ते अची करे हुनखे ज़ख़्मी कयो आहे। मतिलबु अहिड़ी तरह जेको आहे त ओठे वारनि लुकमान सभिनि अची करे ज़ख़्मी कयो आहे। छा ओठे वारा उन सही कयो आहे? प्यारा दोस्त, ओठे वारनि जेको आहे तमामु घणी ग़लती कयो आहे। त शींहं खे जेको आहे पंहिंजे घर में अची करे पंहिंजे उताग में अची करे जेको आहे ज़ख़्मी करे विया। उनखां बाद जेको आहे हाणे छा आला ख़ान चुप करे वेंदो? इहो कॾहिं बि कोन थींदो। आला ख़ान जेको आहे त पंहिंजो बदिलो ज़रूरु वठंदो। उनखां बाद जेको आहे प्यारा दोस्तों छा आला ख़ान जेको आहे त फ़ैसिलो थींदो जेको आहे त हाणे 24 या 25 या 26 28 किस्तनि में फ़ैसिलो थींदो। प्यारा दोस्तों इहो कॾहिं बि कोन थींदो थियो थो त हाणे फ़ैसिलो कोन थींदो। जेको आहे त हाणे जेको आहे त आला ख़ान ऐं ओठे वारनि जो तव्हांखे दुश्मनी ॾिसणु वटां मिलंदो। उहो वरी कीअं जेको आहे त फ़ैसिलो थींदो। जेको आहे त फ़ैसिले में जेको आहे त आला ख़ान खे जेको आहे त गफ़ार ख़ान चए थो तोखे बेगुनाही खे पाण खे बेगुनाही करण लाइ को सबूत आहे त पंहिंजो ॾेखारे। मतिलबु हिते जेको आला ख़ान जेको आहे इहो सभु कोई जेको आहे त कमाल ख़ान जो आहे। मतिलबु हिते जेको आहे त कमाल ख़ान जेको आहे त रईस गफ़ार ख़ान चवंदो इहो कमाल ख़ान कयो बि कोन आहे। मतिलबु अहिड़ी तरह जेको आहे त कंहिं बि तरीक़े सां मतिलबु हाणे अहिड़ो थींदो ड्रामे में तव्हांखे अॻिते ॾिसण वटां मिलंदो। जेको आहे हाणे जेको आहे त उन्हनि शींहं में हथु विधा आहिनि। जेको आहे त ड्रामे में जेको आहे शींहं आहे मतिलबु अहिड़ी तरह जेको आहे जंगल जेको आहे सुतल शींहं खे मतिलबु जॻायो आहे। मतिलबु अहिड़ी तरह जेको आहे त हाणे ड्रामे में तव्हांखे तमामु स्टोरी ॾिसण वटां मिलंदो। जेको आहे त होॾे तव्हांखे रबनि ऐं जेको आहे त हुनजी जेको आहे प्यार ऐं मोहबत जेको आहे ॾिसण वटां तव्हांखे मिलंदो आहे। रबनि जो बि शादी तमामु जल्द तव्हांखे ॾिसण वटां मिलंदो ड्रामे में। जेको आहे प्यारा दोस्तों उमेदु आहे त मुंहिंजो वीडियो तव्हांखे तमामु बहितरीनु लॻो आहे। प्यारा दोस्तों जेको आहे त असां सिंधी भाइर जेको आहे त यूट्यूब ते थोरा आहियूं। जेको आहे त सिंधी भाइरनि खे मां इहा गुज़ारिश कंदुमि त जेकॾहिं को बि दोस्त सिंधी जेको आहे यूट्यूब चैनल ते जेको ड्रामे जे बारे में मालूमात मतिलबु स्टोरी वग़ैरह ॾिए थो त उनखे मां इहा गुज़ारिश कंदुमि त जेको आहे त पंहिंजो कमेंट में जेको कमेंट करे त पंहिंजो जेको आहे त मां असां मतिलबु स्टोरी मतिलबु वग़ैरह ठाहियूं था ऐं मालूमात यूट्यूब ते ॾियूं था। मतिलबु चैनल मां विज़िट कंदुमि। जेको आहे जेकॾहिं उहो चैनल जेको आहे तमामु बहितरीनु मतिलबु वीडियो तमामु बहितरीनु अपलोड करे थो ऐं रोज़ु वीडियो जेको आहे ठाहे करे अपलोड करे थो प्यारा दोस्तों त पोइ हुनखे मां सब्सक्राइबर ॾींदुसि। जेको आहे त हुनजे चैनल जो लिंक जेको आहे मां पंहिंजे चैनल में जेको आहे अपलोड कंदुमि। जेको आहे प्यारा दोस्तों मुंहिंजो हिकु ॿियो चैनल आहे मतिलबु उते अपलोड कंदोमांसि। ठीकु आहे दोस्तों, पोइ तव्हां सभिनी दोस्तनि खे गुज़ारिश कंदुमि जेको वीडियो मुंहिंजी ॾिसनि था उहे बि हुन दोस्त जो चैनल खे सब्सक्राइब कंदा। मतिलबु हुन दोस्त जो सपोर्ट कंदा। असां सिंधी भाइर दोस्त जेको आहे त घटि आहिनि यूट्यूब ते जेका बि सिंधी भाइर यूट्यूब ते वीडियो ठाहे करे सिंधी ड्रामनि बाबति मालूमात ॾियनि था उहे जेको आहे त पंहिंजो कमेंट करे पंहिंजे चैनल जेको आहे त असां हिन वीडियो हेठि कमेंट कंदा। उमेदु आहे तव्हांखे मुंहिंजो वीडियो तमामु बहितरीनु लॻो हूंदो।